लोग कितना आसानी से कह देलन कि इंसान के घर छोटा हो कोनो बात नहीं के, इंसान के दिल बड़ा होके के चाही। इंसान के जेब खाली बा कोनो बात नहीं के, इंसान के विचार बड़ होके के चाही। ये बस दुनिया कहता, मानत नहीं है। सही कहतरनु, इंसान के जब भी मौका मिलेला नु तारा के जज करलन, तार पहनावा पर, तार जूता पर, तार घर पर, तार गाड़ी पर। जेकरा पास पैसा बा उनकर यहाँ सब केहू बा, उनकर यहाँ केहू नहीं के जे गरीब बा। ऊपर वाला तो सब केहू के एके बना के भेजलन हो, लेकिन इंसान यहाँ आके दूगो जात में बट गइलन, अमीर और गरीब में। ये सब डायलॉग फिल्म में अच्छा लागेला नु हो कि गरीब के साथ सब कोई बा, लेकिन हकीकत में आज हर गरीब अकेला ही बारम। यार गरीबी कोनो रोग थोड़े है, तबो लोग एकरा के ऐसा नजर से देखेला नु जैसे बुझाला ही छुआ छूत के बीमारी। तबो लोग काहे भूल जाला हो कि मुआला के बाद सेम प्रक्रिया तहार हुई जौन की एगो गरीब के होला। फिर भी जीते जी लोग कौना बात के घमंड करेला कि हमरा पास ई बा, हमरा पास ऊ बा, इतना धन दौलत बा, जौन की सारा मुआला के बाद यहीं रह जाए।